हेलो नमस्ते प्रणाम, हम बानी आकाश यादव और स्वागत है आप सभी का भोजपुरी स्टार्स क्लब में। आप लोग देख पा रहे हैं भोजपुरी स्टार्स क्लब। आज मैं बात करने वाला हूँ खेसारी लाल यादव का गाना नींबू खरबूजा भइल। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। गीत बजो ना, गीत के आप लोग सुननी कैसे बा बहादुर। अभी मजा आएगा ना भिड़ो। बाल तो हारे करे झप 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 झप, कमर तो हारे करे लप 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 लप। तब बोला कैसे अजूबा भइल कि नींबू खरबूजा भइले आए है। अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए कि नींबू खरबूजा भइल। तो भैया लोग आज हमें यही गानवा के बारे में बात करे जाता नहीं, जो गानवा के नाम बाटे नींबू खरबूजा भइल। और एक गाना पे नाच नाच के एकदम थक गई बानी जा। बात तो सही है। और आज हम यही गानवा पे बात करे वाला बानी, आप सबके बताए वाला बानी एक गानवा के बारे में। ये गानवा के पहले सर्च मार के आप लोगों के दिखावे था। हम तो जानता ही वो लोग बतिया मनवा ना। बात तो सही है। दिखाइए के पड़ी, रुको देखा होता नहीं ना, मन बोलो ना, दिखा देता नहीं। ये है वेस्ट भोजपुरी यूट्यूब चैनल, ठीक बा। यही पे गाना लॉन्च भइल बा नींबू खरबूजा भइल, ठीक। 2 दिन में भैया 7.1 मिलियन जवन कहल जाला भोजपुरी के इतिहास रचत, उहे इतिहास से वीडियो में रचा गइल बा। ना विश्वास बा? विश्वास ना होई देख ला लौकत ना होई, अब यहाँ से देख ली। हा तो नींबू खरबूजा भइल है कि नींबू खरबूजा भइल। ए गानवा के तो पर्दा फाड़ के एकदम इतना रील्स बनैले बानी, लेकिन एको गो रील्स वायरल ना होता। ई गानवा अभी इंस्टा पे ट्रेंड करता, लेकिन ई वाला गानवा नहीं ट्रेंडिंग तो ऊ करता जवन गानवा ओकर पहला रीमेक 10 साल पुरानका वाला बा, ऊ वाला करता। अब आप लोगन के हम बतावल चाहत नहीं, ये चैनलवा जौन बा उस पर 2 वीडियो अपलोड भइल बा, बस खाली ये 2 वीडियो। बस ये दोनों वीडियो हुआ 1,44,000 सब्सक्राइबर पूरा कर देले बा। यही चैनलवा वेस्ट भोजपुरी के। बताई ई ससुरा खेसारी लाल यादव ई कोनो मनई है कि एकदम माता इतिहास रच देता है। अभी मजा आएगा ना भिड़ो। हाँ बताइए, ये गानवा के बारे में बात कर जाओ तो इतना अच्छा गाना बा कि भोजपुरी में आज तक भोजपुरी में बहुत सारा गाना हिट भइल बा, लेकिन 10 साल बाद जाके वो गाना बाजल बा, कहीं ना आवे निशान नहीं खे। लेकिन नींबू खरबूजा एगो ऐसा गाना बा 10 साल पुरान गाना आज जाके हिट हो गई, बाज गई, ट्रेंड करे लागल। लेकिन ओकरा पहले भोजपुरी के कोनो भी गाना उठा के देख लियो जाओ, वो गाना ज्यादा से ज्यादा 3 महीना बाजल बावे, 4 महीना बाजल बावे, लेकिन ओकरा बाद ओकर कहीं नामे निशान नहीं खींची, इरेजर मरा गई बा। ये गो पहला इतिहास है भोजपुरी के, बस सबसे बड़ा इतिहास है। 10 साल पुरान गाना बाजता, ट्रेंडिंग करता, मामूली बात नहीं खे।